हम दीपक तिवारी आज फटाफट डिजिटल कंपनी के बहुत ही सुंदर सेट लागल बा। छठ पर्व के अवसर पे जे भोजपुरी जगत के बहुत ही चर्चित कलाकार सब आइल बा और जे फटाफट डिजिटल कंपनी के मालिक केसी सर जी, सोनू सर जी और राघवेंद्र सर जी के माध्यम से और हमार जे म्यूजिकल टीम बा राजू बाबा और फटाफट डिजिटल के जितने भी स्टाफ बाबे सबके उपस्थिति में इस सेट सजल बा। छठ पूजा के बहुत ही पावन पर्व के अवसर पे भोजपुरी जगत के बहुत ही सुंदर कलाकारा जेकर नाम है मधु पांडे। मधु पांडे जी के हम बुलाओ के चाहतनी और छठ पूजा के दो चार गो गुणगान। एक बार प्रेम से बोलिए छठी मैया की। आई छठ पूजा महापर्व हम सभी कलाकार की तरफ से आरबीएम म्यूजिकल ग्रुप और हम मधु पांडे हम सभी की तरफ से छठ मैया की बहुत बहुत शुभकामनाएं। कहाँ से छठ पर्व ऐसा होला, पावन पर्व होला। सब बर्तिन आज छठ घाट पे सजल अपन पूजा के थाली लेके बैठल बाड़ी और कहा तारी छठ मैया से कैसे कि केलावे पियर पियर धोतिया केलावे दौरा कलसो। आए छठ मैया के सब बर्तिन पूजा का के और अर्घ के बेर के इंतजार करत तारी और कहा तारी कैसे केला